नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मोहनी मंत्र जेन भाई ला करना हे, ओकर बर गारंटी के साथ मोहनी देवत हूँ। ये शादीशुदा बर नो है, सिर्फ कुंवारा लड़का हे, कुंवारा लड़का हे, ओकर बर सिर्फ मोहनी बना के देवत हूँ। मोर विधि बताए करही, त ओह फरक नहीं खाए, गारंटी के साथ देवत हूँ। कुंवारा लड़का जेन करही, मोर विधि के हिसाब से, जेला वश म करही, ओ वश म होही, नहीं होही, त छूट बक के लिख के भेज, नहीं होवत कहिके। मैं गारंटी देवत हूँ, ओल होल पड़ही। अब पहले ओकर विधि सुन। एक ठा गोंदा, एक ठा गोंदा ला 108 बार मंत्र पढ़ना हे, 108 बार मंत्र पढ़ना हे। जेन लड़की ला मतलब वश म करना हे, ओकर नाम, ओकर नाम, ओकर गोतियार, ओला जानना जरूरी हे। ओकर नाम गोतियार जान डरेत, ओकर बाद 108 बार ओ गोंदा फूल म मंत्र पढ़, मंत्र पढ़ के शमशान घाट म दफन हे मुर्दा, ओकर ऊपर म ओ गोंदा फूल ला रख, ओला कहिक रख, मुर्दा ला, फलाना लड़की ला मोर वश म कर दे, काल आहूँ तोला लेके जाहूँ, अइसे कहिके ओला नेवता दे दे। अउ गोंदा फूल ला रात भर वो शमशान घाट म रख दे, दफन होए तेकर ऊपर म। ओकर बाद सुबह जा, दो अगरबत्ती जला वो लड़की के नाम से, जला के वो शमशान घाट म गाड़ दे। ओकर बाद वो गोंदा फूल ला लान, सात परत मंत्र पढ़, अउ जेन जात लड़की ओकर नाम ले जानत हत, ओला फेंक के मार। फेंक के मारेच, अउ गोंदा फूल ला सूंघना वो जरूरी हे। ओकर सुगंध लिही गोंदा फूल के, तभे वश म हो सकथे, अइसे नहीं होवय। ओला फेंक के मारे तो गोंदा फूल ला धर के सूंघही, ओतने टाइम वश म होही। अउ ओकर नाम, ओकर गोतियार, ओ मंत्र म ले लेबे, तभे काम करही। अउ सिर्फ एक रात के आय मोहनी ह। जेन लड़की तैं मतलब वश म कर सकथस। अउ शादीशुदा वाले बर ये नो है, सिर्फ कुंवारा लड़का भर बर ए। मैं बताएं विधि, तइसने करही, गारंटी के साथ कहत हूँ, वो वश म होल पड़ही। नहीं होही त छूट बक के लिख के भेज, नहीं होवत कहिके। अब ओकर मंत्र सुन, धीर लगा के बता, हाँ, काबर के तुमन मैं रफ्तार बहुत समझ नहीं पावा। ओम नमो आदेश गुरु का, मोहनी मोहनी कहाँ चली, बाहर खुदाई काम करने चली, फलाना फलानी को देख जरे मरे, मेरे को देख पयान परे, छू मंतर काया, आदेश गुरु, गुरु की शक्ति मेरी भक्ति, ईश्वर महादेव। दोस्तों, ये साबर मंत्र टोना नाम, ये हमर बबा जमाना के मंत्र हे। एम कभी फरक नहीं खाए। जेन लड़की वश म करना हे, वो तुरंत होएल पड़ही। नहीं होई त छूट बक के भेज। अउ नाम सियाराम सतनामी, बलौदा बाजार जिला। जय माँ काली।